अरे। ये तू कठे चाली मेरा बेल्यां ने जोय। कठे जा री है के आज? थारे पहली तो मैं आई। जाऊं तो राजा के मैं जाऊं तेरे पहली। तू कठे जाए? और भाया तू जाए है तो मेरा बेल्यां ने काट दे। थारे पहली मैं आई, थारे पहली बंध्या मेरे मोड़। ऐसा कर हट कर जाए, मेरा बेल्यां निकाल दे, ले जा थारी बहन। तो राणी चंद्रावल बेल्यां ने निकाल दी। अब बी टाइम रूपांदे अपनो इष्ट देव गुरु परमात्मा बीने है जिको देख रे सिमरे और सिमर के राधा स्वामी शुक्रिया मेघाराम जी। और खाली हाथ के रथ में बैठ जाए। और रथ में बैठे देखो कांई सरगम जावे रे कांई वार्ता। भगत और भगवान की जय हो। गंगे मात की जय हो। स्वर्गवासी आत्मा की जय हो। तो हल हल बात हुई हलकारे, और चल चल बात हुई चौफेर, गूगल धूप बाई रथड़ा ने खेवे। तो सुरगा में जा रही है लोमती सी लोय, घम घम पिया भेल का बाजे। अरे अरे। तो उसी टाइम पर देख, और जो रूपांदे को रथ स्वर्ग में जा रह्यो है, बी टाइम पर राणी चंद्रावल भागी। रूपांदे, मने भी साथ ले। अब देखो, एकानी गेट पर जाए स्वर्ग लोक, बी टाइम पर गेट अपने आप खुले, अपने आप खुले है। और अठीने जिका महापुरुष संत हंस पहली गेड़ा, बे देखो बाने देख कर कांई एक सवाल करे, कांई बात है। हाँ। कि भाई ओ, थे इयां का है जिका ई स्वर्ग में शरीर ने लेर आयगा। देवी देवता मन में मुळक्या, अरे थांके जियां आयो कोनी और। और कोई ई शरीर ने लेर जीव आत्मा जो सुफल कमाई करेड़ो है, जरूर पूज्यो है। अर थे ई शरीर ने लेर आयगा रे। कुणसा दिनां की करी धामणा, अर कुणसा देव ने मनायो रे राज, इयां को कुणसो वो दाता है जो स्वर्गलोक में थाने संगे ही भेज दिया। जणा के है कि बड़ा हरिखां का मार्ग सेया। अर सही सतपुरुष की ठौड़, सतपुरुष की जगह ही बिण में नमन करी चाल्या। और बड़ा हरिखां का मार्ग सेया, जिका भजन करेड़ा हरिख है, ऋषि है, वे कुणसे गेले गया, बी गेला ने मैं अपणायो। भाई जणा ही स्वर्ग लोक में संदेही आयगा। अब तो एक काम करो, स्वर्ग लोक वासियो, अरे हंसो, ए भी हंस आया आप, तो इनकी सेवा करो। तो स्वर्ग लोक में कांई हिंडोळो घले। भगत भगवान की जय हो। सतदेव महाराज की जय हो। सुरग तणा बाने घलिया हिंडा। अरे हिंडा घलिया रेशमी डोर और मन भरी आसाद झुलावण लाग्या। अरे। अरे झुलावे है हंसां की टोळ। जो हंस परमहंस आवे आपका वन झूला झुलावे। झूला झुलावे हंसां की टोळ, और दारू भामी धण्या का मन भरे। अरे। जूना धण्या का पूजूं मैं पाव, मेळा में मिलसी संत किरो। राधा स्वामी स्टूडियो में बेगाराम जी। अरे, अरे। बोलो सत्य गुरु महाराज की जय। वो कांई है जी, आज के दिन भजन इयां लगा है, जीव आत्मा ने मोक्ष मिले। ये नाम सुणे ने जीव आत्मा ने। एक तो ओ, और एक और है, देखो। भगत और भगवान की जय हो। कि ऋषि दुर्वासा कौरवां का भी गुरु तो पांडवां का भी गुरु।